अय्यास हो गइल बानी रउआ से शादी करके हम फंस गई नी। अरे फंस तो हम गइल बानी, घंटा बन गइल बानी हम। कभी परिवार बजावता, कभी ऑफिस में बजातानी। भगवान हमार जोड़ी ऐसे काहे बनौनी। इतना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जरा फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है अजब घर के गजब कहानी। अजब घर के गजब कहानी के फिल्म के स्टार कास्ट बा, यानी कि फिल्म के अभिनेत्री यानी कि हीरोइन के रोल में बड़ी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के शेरनी, जे रियल लाइफ से लेके रियल लाइफ के जिंदगी में वन मैन आर्मी की तरह अकेले जिंदगी के हर मुकाम और हर आपदा विपदा से लड़ते हुए अपना सफलता के परचम लहरावे वाली हीरोइन यानी कि अंजना सिंह। फिल्म के लीड और फिल्म के हीरो यानी कि एक्टर के रोल में बाड़न आनंद ओझा और फिल्म के प्रोड्यूसर बाड़न संदीप सिंह और मंजुल ठाकुर जी। फिल्म मंगलम फिल्म के बैनर तले बनल बा। ई जोन अजब घर के गजब कहानी बा, इहो पारिवारिक फिल्म बा। लेकिन भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में पारिवारिक फिल्म यानी कि सास पतोह और देवरानी जेठानी के इर्द गिर्द घूमत रहेला। लेकिन ये फिल्म इस सब चीज से हट के एगो अलगे पहचान अपन बनावता, एगो अलगे मुकाम पर पहुंचाता। ये फिल्म में दिखावल गइल बा, बतावल गइल बा, समझावल गइल बा जौन हमनी के घर में, हर घर में, हर परिवार में जौन एगो झगड़ा बा ओकरे बारे में बतावल गइल बा। तो वह सब को सोचत होखब कि कौन झगड़ा। हाँ, तो यही झगड़ा बा जौन हमनी के माई बाबूजी आपस में लड़त रहे कि हमरे बदौलत बा तो घर चलता, तो बाबूजी कहलन कि हमरे बदौलत बा तो घर चलता, तो माई कहले कि हमरे कारण ई घर चलता। ये दोनों झगड़ा के ये फिल्म में दर्शावल गइल बा और बतावल गइल बा कि केहू एक आदमी के कारण ना कोनो घर चलेला, ना कोनो समाज चलेला। सबकर परस्पर सहयोग से, सबके एक दूसरा के मदद से कोनो चीज अपना सफलता और मुकाम तक पहुंचेगा। यही फिल्म में ये दिखावल गइल बा कि का जो अंजना सिंह बाड़ी वो पत्नी के रोल में बाड़ी और आनंद ओझा जौन बाड़न वो पति के रोल में बाड़न और बतासा चाचा वो ससुर के रोल में बाड़न। ये फिल्म के जौन हीरो बाड़न वो लड़त बाड़न की और एक दूसरा पर आरोप प्रत्यारोप लगावत बाड़न कि तू दिन भर घर में बैठा रहेलिस, का करेलिस। रोज सब अपना गाँव घर में देख ले खब कि माई बाबूजी के कहली कि जाला ऑफिस से नौकरी का क्या बेला, 10 बजे गइला, 5 बजे अइला, फिर सांझी के चल गइला घूमे चौराहा पर नारी कोनारी आ दिन भर हमें जा नौकरानी लेखा खटिला। तो मुझे बाबूजी कहलन कि करे का बात तोरा, सुबह उठानी खाए बना के रख देनी, सांझी के खाए बना के रख देनी, दिन भर फोन पर हाँ बहन, हाँ मौसी, हाँ दीदिया ये करे। यह झगड़ा के, यह कलेश के, यह दर्द के ये फिल्म में उजागर कइल गइल बा और चित्रण कइल गइल बा। ये फिल्म के राइटर से और कहानी के लेखक हम दाद दिल चाहता नहीं कि जो वर्षों से आ रहा झगड़ा के ओकरा के आधुनिक दौर में कितना सरलता और सहजता से चित्रण कर दिल गइल बा, शब्द के रूप में कागज पर उतार दिल गइल बा। और उहे शब्द के ये फिल्म के हर कलाकार अपना अदाकारी से स्क्रीन पर जिंदा कर देले बा। अपना निपुणता और सहजता से ये फिल्म के चित्रण कर गइल बा स्क्रीन पर कि काबिले तारीफ बा। कि जब ये फिल्म के हीरोइन अंजना सिंह और आनंद ओझा में लड़ाई होके लगा था कि तू कुछ ना कर लिस, तू कुछ ना करेलिस, तो एकरा खातिर शांति पाठ करावल जाता शंकर भगवान के मंदिर में कि आप भूत दूत हो गई बा। और जब शांति पाठ होता तो भगवान इन दोनों जना के जेंडरे बदल देता, यानी कि अंजना सिंह के मर्द बना देता और जौन आनंद ओझा बाड़न उनका के अंजना सिंह बना देता कि माई वाला रोल बाबूजी जिए लगाता है, बाबूजी वाला रोल माई जिए लगाता है। जब दोनों जना के करेक्टर बच जाता और दूसरा के एक दूसरा के काम करे के पड़ जाता तो फिर दिने में तरेगन दिख जाता और दोनों जना के एहसास हो जाता कि केहू के काम आसान नहीं
केहू बिना कुछ कैले अपन एक पल नहीं काटल। कहल जाला ना, एगो भोजपुरी में कहावत बा नु कि जेकर काम ओकरे के साजे आ दोसर करे तो ठन ठन बाजे। वैसा ही एक फिल्म के कहानी बा और लेखक के अपन सोच बा, जो ना सोच के ये फिल्म के हर कलाकार स्क्रीन पर कैरेक्टर के और चरित्र के जियले बाड़ा। फिल्म के अगर लोकेशन के बात करें तो लोकेशन कोनो खास नहीं के और ना बैकग्राउंड म्यूजिक मिला जुला बा, और फिल्म में कोई ऐसा खास गाना नहीं के जे गाना के शौकीन होई ओकरा खातिर ये फिल्म नहीं के। ये फिल्म पारिवारिक फिल्म के कॉमेडी के रूप में उतारल गइल बा, जौन हर पति पत्नी के बीच में होखेला कि तू का करेलू हम का करेला, तो कुछ ना करेलू, दिन भर सुतल रहेलू, तो उनका पर आरोप प्रत्यारोप लगावेली। उहे कहानी के उहे कंसेप्ट के थोड़ा मिर्च मसाला लगा के एकरा के पर्दा पर उतारल गइल बा। एगो हर घर में जौन कॉमेडी के रूप नोक झोंक होखेला ओकरे के चित्रण कइल गइल बा स्क्रीन पर थोड़ा सा और मिर्च मसाला लगा के। रउआ सब के ट्रेलर कैसा लागल बा? रउआ सब के कौन सबसे बढ़िया सीन लागल हा और कौन सबसे बढ़िया डायलॉग लागल हा? अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। ऐसे ही भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से जुड़ल गाना के रिव्यू या फिल्म के रिव्यू या ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लिए। अगर रउआ सब ये वीडियो यूट्यूब पर देखा नहीं चाहता, अगर ये वीडियो रउआ सब फेसबुक पर देखा नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के वहाँ भी फॉलो कर। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।